वेलकम टू न्यूज़ वाइज। मैं हूं आरिफा नूर। आज प्रोग्राम में सबसे पहले हम बात करेंगे आर्टिकल 63A के हवाले से। उसकी तशरीह में जो तशरीह के लिए माफ़ करिएगा, जो हुकूमत ने सुप्रीम कोर्ट के अंदर एक रेफरेंस दायर किया है। आज जो समाअत हुई, मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक चीफ जस्टिस उमर अता बंदियाल ने ये कहा कि इस तरह की जो तहरीक अदम एतमाद है उस पर अगर कोई डिसिडेंट मेंबर्स हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ के, तो वो वज़ीर आज़म इमरान खान साहब के ख़िलाफ़ वोट तो डालेंगे। और उन्होंने कहा कि इस वोट का शुमार ना होना तो तौहीन आमेज़ है। चीफ जस्टिस ने ये भी कहा कि वोट की गिनती के बाद देखा जाएगा कि जो अरकान हैं जो पार्टी लाइंस के ख़िलाफ़ वोट करते हैं उनके साथ क्या करना है, और जो नाअहली का तरीक़ा है वो आइन में दर्ज है। मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक उन्होंने ये भी रिमार्क्स दिए कि ऐसे मामलात जो हैं वो पार्लियामेंट में हल होने चाहिए। अटॉर्नी जनरल ने भी बात की प्रोसीडिंग्स के दौरान, और उन्होंने ये कहा कि जो पार्टी अरकान है, पार्टी डिसिप्लिन जो है वो उनको पाबंद बनाता है कि वो पार्टी लाइन को क्रॉस ना करें, और अगर वो ऐसा करेंगे तो ये दुरुस्त अमल नहीं होगा। मगर उन्होंने साथ में ये भी माना कि जो डिस्क्वालिफिकेशन है आर्टिकल 63A के तहत वो वोट डालने के बाद ही हो सकती है। इसके साथ साथ जो सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशन है उसने भी अपने तहरीरी दलाइल जो हैं वो वहाँ सबमिट किए कि, और उनका भी ये मौक़िफ़ था कि किसी भी रुकन को रोका नहीं जा सकता वोट डालने से। इस सारे मामले पे गुफ्तगू करने के लिए आज हमारे साथ मौजूद हैं बैरिस्टर असद रहीम खान साहब, माहिर कानून। हम टू द शो असद साहब। सर, अब लग रहा है कि कोर्ट का भी कुछ मूड इस तरह का है कि जो सिर्फ दी ओनली इशू टू बी कंसिडर्ड इज़ कि डिस्क्वालिफिकेशन कितने अरसे के लिए होनी है, वो ये तो उन्होंने क्लियर कर दिया है कि ये जो मामला है इसमें ना तो रोका जा सकता है लोगों को वोट डालने से, और ना स्पीकर के पास ये इख्तियार है। साहिबा, क्योंकि ये तमाम मामला सब जुडिस है तो सिर्फ रिपोर्ट्स पर चलना चाहिए और इंतज़ार करना चाहिए जब तक हतमी फ़ैसला आता है। लेकिन इसमें कोई शक नहीं है, चीफ जस्टिस उमर अता बंदियाल साहब ने बिल्कुल बजा बात की है, और जो आइन से जुड़ी हुई और नुमाया बात है वो ऑब्ज़र्व किया है। सबसे पहले तो इसमें कोई शक नहीं कि अगर आप किसी सियासी जमात के रुकन को और एक मुंतखब नुमाइंदों को वोट ना करने दें तो ये तौहीन आमेज़ है। अगर आर्टिकल 63A ये चाहता कि आप पे एक ब्लैंकेट पाबंदी लग जाती तो इसको एक पनिशमेंट के तौर पे तस्वर किया जाता, एक इतना वसी प्रोसीजर ना उसमें दर्ज होता कि वोट करने के बाद या वोट से एब्सटेन करने के बाद आपके साथ क्या होगा। चीफ जस्टिस साहब ने ये बात भी बिल्कुल दुरुस्त की कि अब ये देखना होगा कि वो सज़ा जो है उसकी क्या हद होनी चाहिए। याद रहे कि जो पाकिस्तान तहरीक इंसाफ के क़यादत कहें या लीगल सोर्सेज हैं उनके मुतालिक कहें, जो इनका कहना है कि यहाँ ताहियात नाअहली हो सकती है, ताहियात नाअहली तो सिर्फ आर्टिकल 62(1)(f) में दर्ज है। असद साहब माफ़ करिएगा, आपकी बात यहाँ काट रही हूँ कि ये एक तरफ तो ताहियात नाअहली है, मगर दूसरी तरफ जो थोड़ी सी एक क्लैरिटी यहाँ नहीं है वो ये है कि डिस्क्वालिफिकेशन और डी सीट में क्या फ़र्क है। क्योंकि जब आप पढ़ते हैं तो वो जो उसकी सब हेडिंग जिसको कहें वहाँ वो डिस्क्वालिफिकेशन लिखा होता है, जब नीचे पढ़े हैं तो वहाँ लिखा होता है डी सीट हो जाएगा। क्या फ़र्क है दोनों में, या ये लीगली और कॉन्स्टिट्यूशनली ये जो दोनों टर्म्स हैं ये इंटरचेंजेबली इस्तेमाल हो सकते हैं? नहीं जी, फ़र्क है। आप तमाम प्रोसीजर को आप कह सकते हैं कि ये एक डी सीटिंग का प्रोसीजर है। डी सीटिंग उसको आप उसकी क्लासिफिकेशन दे सकते हैं, लेकिन जो उसका नतीजा है वो डिस्क्वालिफिकेशन है। लेकिन डिस्क्वालीफाई आप सिर्फ तब होते हैं आरफा साहिबा, अगर आप आर्टिकल 63A के प्रोसीजर को देखें, जब तक आप पार्टी हेड शिकायत करता है, शो कॉज नोटिस जाती है, उसके बाद इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान उस पर फैसला करता है, और फिर उसके बाद आपका जो अपील है वो भी अदालत उज़्मा में सुना जाता है। तो ये ऐसी बात नहीं है कि पार्टी हेड आपकी तरफ इशारा करेगा और अगले दिन आप नाअहल हो जाएंगे, या चलें उसको डी सीट भी कह दें, या आप डी सीट हो जाएंगे। आयशा गुल अलाई का केस भी हमारे सामने है। मैं अगर जो पिछली बात हो रही थी ताहियात नाअहली की उस पर भी आ जाऊं, अदालत उज़्मा ने ये बात भी बिल्कुल ठीक कही है, ताहियात नाअहली
आर्टिकल 62(1)(f) से जुड़ी हुई है कि क्या आदमी सादिक और अमीन है, और अगर सादिक और अमीन नहीं है तो उसके मुतालिक एक अदालत का फैसला होना चाहिए। जो वर्डिंग है वो है डिक्लेरेशन ऑफ द कोर्ट टू द कॉन्ट्रेरी। तो यहाँ तो ना तो कोई नाम निशान है, और जिस तरह जज साहिबान ने भी फरमाया है अगर ये खला है तो पार्लियामान को पुर करने दें। तो ये अच्छी बात है कि ये सारी बात जो है वाज़े हो गई। बहुत बहुत शुक्रिया सर, आप बात की। नाज़रीन, यहाँ पे लेंगे एक छोटा सा ब्रेक, और जब हम ब्रेक से वापस आएंगे तो हम बात करेंगे पाकिस्तान तहरीक इंसाफ के हवाले से ही जो फॉरेन फंडिंग केस में कुछ इन्फॉर्मेशन सामने आई है। स्टे विद अस। वेलकम बैक। प्रोग्राम के इस हिस्से में हम बात करेंगे पाकिस्तान तहरीक इंसाफ का जो फॉरेन फंडिंग का केस है, और इसी हवाले से जो अकबर एस बाबर साहब हैं, दरख्वास्त गुजार हैं, इस केस को काफ़ी सालों से पसू कर रहे हैं। उन्होंने ये दावा किया है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ ने जो स्क्रूटनी कमेटी में तफसील दी तो उन्होंने 11 अकाउंट से लाताल्लुकी का इजहार किया है और उनको गैर कानूनी करार दिया है। मगर अकबर एस बाबर साहब जो हैं वो ये कहते हैं कि इन अकाउंट्स, जो 11 अकाउंट्स हैं, इनमें 20 मिलियन से ज़्यादा रुपए आए, और इन अकाउंट्स को खोलने वालों में स्पीकर असद कैसर साहब, गवर्नर खैबर पख्तूनख्वा शाह फरमान साहब, गवर्नर सिंध इमरान इस्माइल साहब और सूबाई वजीर मियां महमूदुल रशीद के अलावा और भी PTI के रहनुमा शामिल हैं। इस मौजू पे बात करने के लिए हमारे साथ मौजूद हैं अकबर एस बाबर साहब, दरख्वास्त गुजार हैं इस केस में, बहुत सालों से इसको पसू करें। वेलकम टू द शो सर। अकबर साहब, क्या तफसीलात सामने आई हैं इन अकाउंट्स के हवाले से? जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जी बिल्कुल, मैं थोड़ी सी करेक्शन कर दूं, क्योंकि लोगों के जहनों में शायद गलतफहमी ना पैदा हो कि ये कोई मेरे इल्जामात है। ये जो 11 अकाउंट्स को डिसओन करना है, यानी उनसे लाताल्लुकी मुकम्मल तौर पर इख्तियार करना है, ये पाकिस्तान तहरीक इंसाफ ने स्क्रूटनी कमेटी रिपोर्ट पे अपने जो कमेंट्स जमा किए हैं इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान में मार्च 15, ये उसके अंदर PTI ने खुद ये 11 सफ़ात पे ये तफसीलात हैं 11 अकाउंट्स की, जिसमें उन्होंने कहा है कि इन अकाउंट्स को ये लोग ऑपरेट करते थे, जिसमें स्पीकर नेशनल असेंबली असद कैसर साहब हो गए, गवर्नर KP हो गए, गवर्नर सिंध हो गए, और मिनिस्टर जैसे आपने कहा। तो ये उनमें वो तमाम अकाउंट्स उन्होंने खुद आइडेंटिफाई किया और खुद उसमें लिखा है कि ये जो अकाउंट्स हैं ये लोग ऑपरेट करते थे, इनको कोई इख्तियार नहीं दिया गया था कि वो ये अकाउंट्स खोलें, इसको ऑपरेट करें, इसमें पाकिस्तान और बैरून मुल्क से पैसा वसूल करें। तो बेसिकली वो रिपोर्ट ये कह रही है कि इन सब लोगों ने पाकिस्तान तहरीक इंसाफ के नाम पे पैसे लिए, ऑब्वियसली फ्रॉड पर्पसेस के लिए, या कुछ इस तरह का इल्जाम है। देखिए ना, ये इसके तो बड़े सीरियस इम्प्लिकेशंस हैं। ये वो अकाउंट्स है जो पिछले 4 साल से जब ये स्क्रूटनी कमेटी बैठी थी और PTI ने जो रिकॉर्ड जमा कराया, जिसको हमें मई 2020 में जब पहली दफा इजाजत मिली, तो ये उसमें इन्होंने इन अकाउंट्स को ओन किया था। अब चूंकि स्क्रूटनी कमेटी रिपोर्ट में जब आ गया कि इन्होंने बहुत बड़े पैमाने पे अकाउंट्स को कंसील किया है, तो अब इन्होंने जो अपने कमेंट्स जमा कराए हैं उसमें इन्होंने कहा जी ये 11 अकाउंट्स तो हमारे हैं नहीं। तो ये दो डबल एज सॉर्ड है, ये बहुत खतरनाक दोनों तरफ कट करेगी, क्योंकि एक तरफ तो ये कि पहले वो मौकफ था कि इसको ओन करते थे, अब अचानक वो कहते हैं कि ये अकाउंट्स हमारे हैं ही नहीं, जबकि स्टेट बैंक ने PTI के अकाउंट्स को इलेक्शन कमीशन में थ्रू स्केड्यूल बैंक्स जमा करवाए। उन्होंने ऑर्डर किया था कि जितने भी PTI के अकाउंट्स हैं वो आप इलेक्शन कमीशन, उनमें ये अकाउंट्स भी आए। और ये मसला ये है कि जो PTI सालाना ऑडिट रिपोर्ट जमा कराती है उसमें अकाउंट्स खुफिया रखे गए। सही। अब ये चीज एक मंतकी अंजाम तक पहुंच रही है कि केस फैसले तक पहुंच रहे हैं। तो ये अब इन्होंने ये किया, लेकिन ये डेंजरस इसलिए है कि ये सारे आईनी ओहदों पर बैठे हुए हैं। तो अगर इन्होंने वाकई ये किया है जो PTI क्लेम कर रही है कि इन्होंने बगैर इजाजत के इन अकाउंट्स को ऑपरेट सर, अब आगे क्या फैसला होगा इन लोगों के हवाले से? मतलब कि अब क्या इनके अंदर असद कैसर साहब जैसे हैं, या अब ये सब, तो क्या अब इमरान इस्माइल साहब, क्या अब इलेक्शन कमीशन ही इस मामले को इन्वेस्टिगेट करेगी, या किसी और फोरम पे लेकर जाना पड़ेगा इस मामले को? देखिए, 2 सूरतें हैं। एक तो ये कि सबसे पहले जब सियासी जमात PTI ने अपने ही लीडरों को इंडाइट किया कि वो एक गैर कानूनी अमल का में शरीक थे, ठीक है, तो उनको खुद एक्शन लेना चाहिए। दूसरा, इलेक्शन कमीशन को तो हमने ये आज मैंने प्रेस कॉन्फ्रेंस में कि अब चूंकि ये रिपोर्ट उन्होंने इलेक्शन कमीशन में जमा कराई है और इसी फॉर्म फंडिंग केस के हवाले से जमा कराई है, जिसमें वो खुद डिसोन कर रहे हैं और अपने ये टॉप लीडरशिप को
ब्लेम कर रहे हैं, एक्यूज कर रहे हैं कि उन्होंने बगैर इजाजत के ये अकाउंट्स खोले और इनको ऑपरेट किया, ना सिर्फ ऑपरेट किया, इसमें उन्होंने पैसे एक्सेप्ट किए, डोनेशंस ली। तो फिर तो जाहिर है कि इलेक्शन कमीशन को इस बात पर नोटिस लेना चाहिए और इन तमाम लोगों को नोटिस सर्व करने चाहिए और इससे पूछताछ होनी चाहिए कि भाई आप बताइए कि आपके ख्याल में क्या फैक्चुअल पोजीशन है, क्या वाकई ये जो मौकफ है ये सही, क्योंकि जाहिर है दोनों उनको मौका तो मिलना चाहिए, लेकिन एट द सेम टाइम पॉलिटिकली इट इज वेरी डैमेजिंग कि दे शुड रिजाइन, क्योंकि उनकी अपनी जमात कह रही है, ये अकबर बाबर तो नहीं इल्जाम लगा रहा, ये कोई और ये तो उनकी अपनी जमात ने इन राइटिंग इलेक्शन कमीशन जो एक आईनी इदारा है जहाँ पे केस 7.5 साल से चल रहा है उसमें उन्हें लिख के दिया है कि जी ये हमारे अकाउंट्स नहीं है, हम इसको डिसओन कर रहे हैं और ये लोग जो इस अकाउंट्स को ऑपरेट करते थे ये बगैर इजाजत के करते थे। ये बहुत सीरियस मामला है। सर तो ये बताएं कि अगर पाकिस्तान तहरीक इंसाफ इस वक्त तो वैसे भी वो इतने हुकूमत की वजह से इतने क्राइसिस में है कि हो सकता है कि वो तो इसको तवज्जो ना दे। देखिए तवज्जो तो देनी पड़ेगी, 31 को नेक्स्ट हेयरिंग है, इलेक्शन कमीशन एक बाख्तियार आईनी इदारा है और इसी केस के हवाले से ये रिकॉर्ड का हिस्सा बन गया है। देखिए अब एक चीज इन राइटिंग रिकॉर्ड का हिस्सा बन गई है। पीटीआई ने अपना जवाब स्क्रूटनी कमेटी रिपोर्ट के हवाले से 15 मार्च को जमा किया, उसमें भी और भी बड़े इंकशाफात होंगे आने वाले दिनों में, आप देखिए, क्योंकि हम उसका बड़ा तफसीली जायजा ले रहे हैं। तो ये जो डॉक्यूमेंट्स हमारे सामने आए हैं तो जाहिर है इलेक्शन कमीशन में जब बहस होगी तो उसके हम सामने ये तमाम मामलात रखेंगे, फिर इलेक्शन कमीशन क्या फैसला करता है, क्या जरा करता है, क्या पूछता है और क्या उस पर एक्शन लेता है, ये तो उसका मजाज है, आईनी इदारा है, उसके पास मुकम्मल इख्तियारात हैं। बहुत बहुत शुक्रिया सर, आपने हमसे बात की। नाज़रीन यहाँ पे लेंगे एक को, जब हम ब्रेक से वापस आएंगे तो हम बात करेंगे पाकिस्तान पीपल्स पार्टी के हवाले से। स्टे विद अस। वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम के इस हिस्से में हम जिक्र करेंगे MQM का और उनकी जो पाकिस्तान पीपल्स पार्टी से जारी मुशावरत है और मुलाकातें हो रही हैं। मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक आज भी इस्लामाबाद में MQM की पाकिस्तान पीपल्स पार्टी से मुलाकात हुई। आसिफ अली जरदारी और बिलावल भुट्टो जरदारी साहब जो थे उन दोनों से MQM के वफ़द ने मुलाकात की। उसके मुलाकात के बाद मीडिया ज़राए से ये ख़बर चली कि जो दोनों हैं उनके मामलात दोनों पार्टीज़ के दरमियान तय पा चुके हैं और MQM जो है वो तहरीक अदम एतमाद में अपोजिशन का ही साथ देगी, मगर उसका ऐलान वो ग़ालिबन एक आध दिन के बाद करेंगे। मगर मुलाकात के बाद जब MQM के रहनुमा आमिर अहमद ख़ान साहब ने मीडिया से गुफ्तगू की तो उसके दौरान उन्होंने कहा कि उनकी जो मुशावरत है वो अभी भी जारी है, सारे मामलात जो हैं वो तय नहीं हुए और उन्होंने अभी तक हतमी फ़ैसला नहीं किया। आमिर ख़ान साहब ने कहा कि PPP उनके मुतालबात ज़ुबानी तौर पर तो मान चुकी है मगर तहरीरी मुआहिदा जो है वो अभी तक नहीं हुआ। इस मौजू पे बात करने के लिए हमारे साथ मौजूद हैं चौधरी मंजूर अहमद साहब, सीनियर रहनुमा पाकिस्तान PPP। वेलकम टू द शो सर। जी चौधरी साहब, क्या देर है, ताख़ीर है इसके अंदर? ज़राए से कुछ खबर चलती है MQM जब आके बात करती है पब्लिकली तो कुछ और करती है। आप लोग मगर अगर आपकी बात करें तो आप लोग तो बहुत कॉन्फिडेंट लगते हैं कि इवेंचुअली वो आपके साथ ही आएंगे, आपको ही सपोर्ट करेंगे। जी नाजरीन, चौधरी मंजूर से हमारी कॉल ड्रॉप हो गई है। वी आर जस्ट ट्राइंग टू गेट हिम बैक ऑन लाइन अगेन। बात करने की कोशिश कर रहे हैं जो MQM और पाकिस्तान पीपल्स पार्टी के दरमियान मुज़ाकरात चल रहे हैं। पाकिस्तान पीपल्स पार्टी बहुत कॉन्फिडेंट है, बट जो ज़राए से कई दफ़े ख़बर चलती है वो थोड़ी मुख्तलिफ होती है। उसमें कुछ इस तरह की भी बात हो रही है कि MQM तहरीरी मुआहिदा चाहती है, कोई गारंटीज़ भी चाहती है। जी चौधरी साहब, वेलकम टू द शो सर। जी चौधरी साहब, ये बताइएगा कि सर अब ताख़ीर क्या है MQM के साथ? आप लोग बहुत कॉन्फिडेंट हैं कि वो आपको आपका तहरीक अदम एतमाद में आपको सपोर्ट करेंगे, बट MQM जब ऑन द रिकॉर्ड बात करती है तो लगता है कि जैसे अभी भी कुछ मसले हैं जो आपके साथ उन्होंने जिनका हल ढूंढना है या कोई अग्रीमेंट करनी है। कोई बात नहीं, सिर्फ ये हो रहा है कि वो वहाँ पे इंतजार हो रहा है कि ये पुट तो करेंगे, ये मोशन पुट ही नहीं कर रहे। तो सर उसका उनको क्यों इंतजार है? क्या उनको डर है कि वो हुकूमत सर्वाइव कर गई तो मसला हो जाएगा इसलिए? नहीं, कोई डर नहीं है। मसलन कम से कम ये तो हो गया ना कि वो हुकूमत के साथ में, ये तो वाजे हो गया ना। कैसे वाजे हो गया सर, हमें भी समझाएं। नहीं है, वो मुज़ाकरात मुसलसल
پیپلز پارٹی کے ساتھ ہو رہے ہیں، اپوزیشن کے ساتھ ہو رہے ہیں، ان سے معاملات طے ہو رہے ہیں، ادھر تو کوئی معاملات طے نہیں ہو رہے. سر بٹ یہ کیا، بلکہ آپ کی جو بات ہے اگر اسی کو میں آگے بڑھاؤں کہ حکومت ان کو اب انگیج نہیں کر رہی، آپ سے وہ مسلسل ملاقاتیں کر رہے ہیں، مگر پھر بھی کوئی نہ کوئی تو بڑا مسئلہ ہے جو ابھی تک اتفاق نہیں ہوا، کنسیڈرنگ کہ دوسری سائڈ سے تو انہوں نے اب بات بھی نہیں کر رہے، تو پھر کس بات کی تاخیر ہے؟ نہیں، تاخیر صرف یہ ہے کہ وہ انتظار کر رہے ہیں کہ کب یہ موشن موو ہو. تو موو ہو جائے گی، میرے خیال کل کا دن بڑا امپورٹنٹ ہے، اس کے بعد اگلا دن بڑا امپورٹنٹ ہے، اور اس کے بعد فیصلے ہو جائیں گے. وہ کوئی چھوٹی موٹی چیزیں ہوں گی جو رہ گئی ہوں گی، باقی چیزیں ساری طے ہوگی. سر کہا جاتا ہے، میڈیا ذرائع سے یہ اطلاع آتی ہے کہ شاید لوکل گورنمنٹ کے حوالے سے کچھ ان کے خدشات ہیں، کچھ آپ لوگوں نے کمٹمنٹ کی ہے یا کر نہیں رہے جس کی وجہ سے اتنا وقت لگ رہا ہے، کیا یہ صحیح بات ہے؟ نہیں، میرا نہیں خیال کوئی ایسی چیز ہے. چیزیں کافی آگے بڑھ چکی ہیں اور کافی حد تک چیزیں طے ہو چکی ہیں. اب جو چیزیں رہ گئی ہیں وہ بڑی چھوٹی ہیں، جس کے لیے آج کمیٹی بن گئی ہے، 3 لوگ ادھر سے 3 لوگ ادھر سے. اور یہ تو سر یہ کیا چھوٹی چیزیں ہیں جو رہ گئی ہیں؟ کوئی منسٹریز کے اوپر اتفاق نہیں ہو رہا کہ کیا وہ وفاقی کیبنٹ جو نئی بنے گی اس میں وہ حصہ لیں گے اپنا؟ دیکھیے، اب اگر اتفاق نہ ہو رہا ہوتا تو کمیٹی بنانے کی ضرورت نہیں تھی، چیزیں آگے بڑھنے کی ضرورت ہے. دیکھیے، یہ جو مائنیوٹ چیزیں ہوتی ہیں وہ لیڈرشپ لیول پہ تو نہیں ہوتی، نیچے چیزیں طے کر کے وہ لیڈرشپ کے پاس لے جاتے ہیں کہ یہ ہم نے دونوں طرف سے ڈیسائیڈ کر لیا، وہ اس کو انڈورس کر دیتے. سر کیا ان مذاکرات کے اندر جو باقی اپوزیشن کی جماعتیں ہیں جیسے پی ڈی ایم میں جمعیت علماء اسلام ہے یا پی ایم ایل این ہے، کیا وہ کوئی رول پلے کر رہے ہیں یا بس یہ صرف آپ کے اور پاکستان پیپلز پارٹی کے ہی معاملات ہیں جو طے ہونے ہیں؟ دیکھیے، مینلی تو جو ایم کیو ایم ہے اس کا تو زیادہ جو کنسرن ہے وہ سندھ کے ساتھ ہے. وہاں پہ زیادہ تر جو وائٹل رول ہے پارٹی کا ہے، لیکن ان کو بھی کانفیڈنس ملے ہیں، مولانا صاحب بھی ملے ہیں، شہباز شریف صاحب بھی ملے ہیں، سارے مل گئے. نہیں تو اس کا مطلب تو سر یہ ہے نا کہ پھر کیبنیٹ یا ہم کہیں کہ وفاق کی جو نئی حکومت بنے گی اس سے ان کے کوئی مسائل نہیں ہیں، ان کے بہت اسپیسیفک ایشوز ہیں کراچی کے حوالے سے، لوکل گورنمنٹ کے حوالے سے اور سندھ کی حکومت کے حوالے سے. نیچرلی زیادہ تر وہ ایگزسٹ کی پارٹی ادھر کرتی ہے، جو ان کی سیٹس ہیں وہ وہاں سے ہیں، بطور پارٹی بھی وہاں سے ہے، تو وہاں پہ پھر مینلی پیپلز پارٹی ہے. سر تو کیا یہ بھی خدشہ ہے آپ لوگوں کو کہ ہو سکتا ہے کہ موشن بھی پٹ ہو جائے، سب کچھ ہو جائے، مگر ایم کیو ایم اور پاکستان پیپلز پارٹی کے معاملات نہ طے ہو؟ نہیں، یہ ایسی کوئی چیزیں آلموسٹ ڈیسائیڈ ہے. بہت بہت شکریہ سر. جی ناظرین، یہاں پہ لیں گے ہم ایک چھوٹا سا بریک. ویلکم بیک ناظرین. پروگرام کے آخر میں ہم ذکر کریں گے پی ڈی ایم کا جو مہنگائی مارچ ہے اور اسی حوالے سے جے یو آئی فے کی جو اسلام آباد کے اندر جلسے کی تفصیلات ہیں. میڈیا رپورٹس کے مطابق جو ضلعی انتظامیہ ہے اس نے پارٹی کو اسلام آباد میں 25 مارچ کو جلسہ کرنے کی اجازت دی، مگر اس کے بعد اطلاع یہ آئی کہ جماعت نے 26 مارچ کو جلسے کی درخواست کی ہے اور اس پھر جماعت کو کہا گیا کہ وہ دوبارہ جو ہے اپنی جو اپلیکیشن ہے اس کو جمع کروائے. دوسری طرف جو پی ڈی ایم کی اگر ہم بات کریں، جو ترجمان ہے پی ڈی ایم کے، تو ان کے مطابق 27 مارچ کو اپوزیشن کی جو جماعتیں ہیں وہ شری نگر ہائی وے پر جمع ہوں گی اور جلسہ وہاں منعقد ہوگا. اس موضوع پہ بات کرنے کے لیے ہمارے ساتھ موجود ہیں سینیٹر کامران مرتضی، سینئر رہنما جے یو آئی فے. ویلکم ٹو دی شو سر. سینیٹر صاحب، یہ بتائیے گا کہ یہ کیا کچھ رپورٹنگ میں کچھ رہ گئی ہے کنفیوژن؟ کیوں یہ لگ رہا ہے کہ آپ لوگوں کا مارچ ایک دن پہ ہے اور باقی جماعتوں کا دوسرے دن پہ؟ نہیں، اس طرح سے نہیں ہے. انفیکٹ کیسے ہے کہ ہمارا مارچ 25 کو یہاں پہنچنا تھا، پہلے 23 کو پہنچنا تھا، پھر اس دن کے احترام میں او آئی سی والے میں جو مہمان تھے ان کے احترام میں ہم نے جو ہے اس کو ڈیلے کیا تو ہم نے 25 کو یہاں پہ پہنچنا تھا، مگر باقی اور دوست جو دوسری جماعتوں کے تھے وہ شاید ڈیلے کر رہے تھے معاملے کو کہ مزید جو ہے نا وہ شاید بعد میں آنا چاہ رہے تھے. تو ہم نے ہمارے جو قافلے روانہ ہو چکے تھے ان کو کہا کہ آپ راستے میں بجائے آپ رش ڈرائیو کرتے ہوئے آئیں، تیزی سے آئیں.
آپ سلو آئیے اور 25 کی بجائے 26 کو پہنچ جائیے، تاکہ باقی ساتھی جو زیادہ ٹائم لینا چاہ رہے ہیں یا بعد کا ٹائم لینا چاہ رہے ہیں تو اس کو ہم نے جو نا وہ میٹ فٹ کرنا تھا اس سچویشن کو. ٹھیک ہے، تو بس اب ایک 26 کے دن ہوگا اور اس کے بعد آپ کے جو قافلے جہاں سے بھی آئے وہ واپس چلے جائیں گے؟ نہیں ایسا نہیں ہے. 26 کے دن ہوگا ہمارا پڑاؤ ہوگا، اور پڑاؤ ہونے کے بعد ہم نے ان سے مانگا تھا 25 سے لے کے 3 تاریخ تک، اور وہ ان رائٹنگ اپلیکیشن جو ہے وہ جمع ہو چکی ہے ضلعی انتظامیہ کے پاس بھی، اور چونکہ سپریم کورٹ نے کہا تھا اٹارنی جنرل کے پاس بھی، تو ریکویسٹ میں نے ان رائٹنگ ان کو بھی بھجوا دی تھی. تو وہ ہمارا 3 تک پروگرام ہے. ہاں اگر اس سے پہلے کوئی حالات ایسے ہوئے کہ جس میں جو نا وہ آپ ایک فرض کر لیتے ہیں کہ کوئی تحریک عدم اعتماد کے اوپر کوئی نتیجہ آ گیا اور یا کوئی اور ایسا پازیٹو، تو پھر اس کے بعد جو ہے پھر ضرورت نہیں رہے گی، اور پھر ساتھی واپس شاید ممکنہ طور سے اگر قیادت نے کہا تو جا سکتے ہیں. مگر یہ ساری باتیں مشروط ہیں قیادت کے کہنے سے اور واقعات کے ہونے سے. سر کیا آپ کو ابھی بھی اپوزیشن کو کوئی خدشہ ہے کہ تحریک عدم اعتماد جو ہے اب پریزنٹ سیشن کال نہیں ہوگا اینڈ اٹ ول ناٹ گو تھرو؟ نہیں، ہمیں یہ خدشہ نہیں ہے. سیشن تو کال ہو گیا، مگر اس میں اسپیکر کے پارٹ سے ہم کو ایمانداری کی کوئی امید نہیں ہے. وہ اس میں جو کچھ کر سکتے ہیں وہ پہلے جو نا فاتحہ کر کے اس کو جو نا پوسٹ پون کرنے کی، ایڈجسٹ کرنے کی کوشش کریں گے، اور اس طرح سے وہ ٹائم گین کرنا جو نا وہ. معاف کریے گا سر، آپ کی بات یہاں کاٹ رہی ہوں، تو کیا اگر اسپیکر صاحب نے ایڈجرن کرنے کی کوشش کی فاتحہ کے بعد، تو کیا اپوزیشن یہ 1 دن کی تاخیر کو نہیں ایکسیپٹ کرے گی؟ آپ لوگ کا کیا پلان ہوگا یا کیا رد عمل ہوگا اس طرح کی صورتحال میں؟ ہاں ویسے تو یہ رولز میں نہیں ہے کہ فاتحہ کے بعد جو ہے نا اس کو اس طرح سے ایڈجن کر دیا جائے، مگر یہ 1 دن کے لیے ایڈجن نہیں کریں گے، یہ اس سے زیادہ کے لیے ایڈجن کرنے کی کوشش کریں گے. مگر اسٹل جو ہے نا ہم ہر چیز کو قانون کے مطابق اور پیسفلی جو ہے نا نپٹانا چاہتے ہیں، کیونکہ پیسفلی وہ نہیں نپٹانا چاہتے جن کے پاس جو ہے وہ اکثریت نہیں رہی. تو ہماری کوشش یہ ہوگی کہ ہر چیز قانون کے دائرے کے اندر اور پورے احترام کے ساتھ، امن کے ساتھ جو ہے نا یہ فارغ ہو جائے گا. تو سر کیا آپ نے، معاف کریے گا پھر یہی سوال دہرا رہی ہوں، کہ کیا آپ لوگوں نے حکمت عملی بنا لی ہے کہ اگر وہ 1 دن سے زیادہ کے لیے اس کو ڈیلے کرنا چاہیں گے تو آپ کیا کس طرح ریئیکٹ کریں گے یا کیا کریں گے؟ حکمت عملی موجود ہے، مگر چونکہ قائدین وہ اس وقت موجود ہوں گے اس میں ہاؤس میں، تو اس کا پھر اعلان بھی جو ہے اپوزیشن لیڈرز اور جو بھی پارلیمانی لیڈرز ہیں وہ مل کے کریں گے. سر آپ کو یہ نہیں لگتا کہ جو سپریم کورٹ کے آج کے ریمارکس ہیں اس سے کافی سچویشن واضح ہو گئی ہے اور اب شاید اسپیکر صاحب کے پاس یہ گنجائش نہ رہے؟ یہ پہلے بھی گنجائش نہیں تھی. یہ فاؤل پلے جو ہے یہ بعض وزراء نے اور مشیروں نے شروع کروایا ہوا ہے جو قانون کو اچھی طرح جانتے ہیں. مجھے نہیں پتا کہ اسپیکر صاحب کی لا کی انڈرسٹینڈنگ کیسی ہے، مگر ایک دفعہ اگر کوئی کھیل ہاتھ سے نکل جائے تو اس کا عزت کا طریقہ جو ہے نا وہ جو ہوا کرتا ہے، اس عزت کے طریقے کو اپنانا جو ہے وہ پارلیمانی جمہوریت کے مفاد میں ہوتا ہے. اچھا سر، اور یہ بتائیے گا کہ کیا آپ کیا ایکسپیکٹ کریں ہیں سر کہ سپریم کورٹ کا فیصلہ کب تک آ جائے گا اس سارے معاملے پر؟ ایک تو یہ بات تو ذہن میں رکھیے کہ اس سے پہلے بھی جب ہیئرنگ ہوئی تھی ایک، انہوں نے کہا تھا کہ اس کا فیصلہ جو ہے نا مستقبل کے حوالے سے ہوگا. اب وہ ووٹ کاسٹ کرنے کے حوالے سے بھی بالکل کلیئرٹی کے ساتھ بات آ گئی، ووٹ کاؤنٹ کرنے کے حوالے سے بھی کلیئرٹی کے ساتھ آ گئی. اب صرف بات اتنی سی رہ جائے گی کہ آیا کوئی اس کے ساتھ ڈسکوالیفیکیشن اٹیچ ہے، اور اگر ہے تو وہ کتنی ہے. اس بات کو سپریم کورٹ نے جو ہے نا وہ ڈٹرمن کرنا ہے، اس کے اوپر ان کی جو ہے نا اوپینین آ رہا ہے. بہت بہت شکریہ سر، آپ نے ہم سے بات کی. ناظرین آج کے لیے بس اتنا. بی بیک ٹمارو ایٹ دی سیم ٹائم. ہر پیر سے جمعے اپنا پسندیدہ شو نیوز وائز یوٹیوب پر دیکھنے کے لیے ڈان نیوز کے آفیشیل چینل پر آئیں اور سبسکرائب کرنا مت بھولیں، بیل آئیکن کو پریس کریں.